नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG Marwari यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, अपनी बातों सले ही राजा वीर विक्रमादित्य और बेताल री कहानियों, जिण मायने पांच बातों तो आपने सुणाई है। आज इण श्रृंखला में भाग नंबर 6 लेन आयो हूँ। और आज री बात रे मो राजा वीर विक्रमादित्य न्याय करेला कि सोर पहला तो हंस्यो और पसे वो रोयो क्यों? भाई, हंसणे रो कई कारण हो और उन्हें रोणे रो कई कारण हो। तो इण बात रो न्याय करेला राजा वीर विक्रमादित्य। और आप भी सब भाई सेण इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। और अंत रे मो आपरी कई राय प्रतिक्रिया है, आपरे हिसाब हूँ कई न्याय है, वो कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ जरूर बता दीजो। और चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो जिण समय रे मो बेताल छठे फेरे रे मो, अरे। राजा विक्रमादित्य ने बात सुणावणी शुरू करी। ना भाई। उण टेम रे मो कह्यो, राजा मेरी बात सुणो। ना हो। अयोध्या बहुत बड़ी नगरी है। ना होय। अयोध्या रे मो एक राजा राज करे। अरे। जको रो नाम वीर केतु। ना। और बहुत ही अच्छी प्रवृत्ति रा राजा, सेवा भाई राजा। अरे। यानी लोगों रो जको भी कष्ट होतो नी, ना होय। उण कष्ट रो हुणते ही निवारण कर देवता। ओहो। ऐसा राजा हा। ना होय। अबे देखो, उण नगरी रे मो अरे। आए दिन सोरियों होवणी शुरू होगी। ना हो। लोगों रे आंखें रे मो काजळ सुरान ले जावे, सोर ठा को पण देन। अरे। किणी गवाड़ी रे मो फल वायोड़ा वे, पौधा वायोड़ा वे, उण माथूं फल तोड़ ले जावे, ठा पण दे कोनी। ना हो। घरूं बारे कोई पशु बांधियोड़ा वे, भैंस है, बकरी है, भेड़ है। हाँ। वाने खोल लेन जावे, ठा पण दे कोनी। ना हो। आए दिन रोज नई नई सोरियों होण ढूकी। ना हो। और सोरियों होते होते सेठ साहूकार दुकानों में, बिजनेस में, घर गवाड़ी में भयंकर सोरियों होण ढूकी। अरे। उण टेम रे मो राजा वीर केतु आपरे जको मंत्रियों ने, ना हो। सेनापतियों ने, ना हो। सबों ने कह्यो, इण अमल करो। अरे। आए दिन सोरियों वे और सोर पकड़ीजे क्यों नी? हाँ। सोर रो पतो लगाओ। हाँ, काले सोरी हुई, उणो आज नी पकड़ीजे, तो काले तो सोर पकड़ीजणो सीजे। ना होय। पर सोरी तो रोज वे, पण सोर नी पकड़ीजे। हाँ। या तो सोर थोरे मोईज है। अरे। थे पकड़ो कोनी। हाँ। या पछे थोरी क्षमता नहीं है, इण वास्ते मने जको बर्दाश्त नहीं है। ना हो। जेड़े बातों करते करती कोई एक बार सेठ दौड़तो दौड़तो आयो। ओ। सेठ हीरालाल। ना हो। आन कह्यो, राजा, मारे घर रे मो रात चोरी हुई। ओहो। चोरी हुई? के बिल्कुल चोरी हुई। अबे जको, हे राजन, आप मारी बात माथे ध्यान नी दियो। अरे। मारो संज्ञान नी लियो। हाँ। तो मैं आ नगरी छोड़ने रो विचार करूं। आहो। मैं कोई भले और नगरी देखूं। अरे। और उठे जान मैं मारो जको वासो लेऊं। क्योंकि अठे मने कोई सुरक्षा मिले नी, मने कोई न्याय मिले नी, मारी कोई हार संभाल है नी, मारी कोई फरियाद सुणने वालो है नी। अन राजा रे जको लिलाड़ रे मो पसीनो होयो। ना होय। राजा मन में विचार देख्यो रे, बहुत बुरो होयो। ना होय। बहुत बड़ी आज जको लाज वाली बात है। ना होय। नगरी रा लोग और नगरी छोड़ने री बात करे। अरे। इणूं बत्तो तो कई लज्जा री बात वे बताओ। यो। और राजा वीर केतु सेठ हीरालाल ने कह्यो, सेठ जी, अरे। आप जाओ, मैं जल्द हूँ जल्द ना होय। ओ बीड़ो मैं उठाऊं और मूं खुद सोर ने पकड़ने जको कड़ी हूँ कड़ी उन्हें सजा। सजा देऊं। ना हो। उन्हें जीवतो नी छोड़ूं, वे सके तो फांसी भी देऊं। अरे। जिंदो पकड़ लाऊं। ओ। अबे जको सेठ उठूं गया परा, साहूकार भेळा वे भी गया परा। ना होय। हीरालाल सेठ री मोटी बिल्डिंग गांव रे मो बण्योड़ी। ना हो। है, अड़नू वीर केतु है जको पूरे मंत्रियों ने, सेनापतियों ने कह्यो, काले दिन उगे जेड़े मैं सोर ने पकड़ लाऊं। मतलब कई भी हालत उणने मैं छोड़ूं ही नी। मंत्री होन कह्यो रे, आप जाओ राजा पकड़ने? के बिल्कुल मैं जाऊंला। अरे। काले शाम तक मैं सोर ने पकड़ लेऊं। अबे जको राजा वीरकेतु वो बीड़ो उठायो, उण हागी दन शाम रा सोर तो अब रोज आवतो। और वीरकेतु तो दूसरे दिन फैसलो लियो कि एक दिन पसे जावां। उण रात सोर कहूं है, एक उणीज गांव रे मों अरे। कोई गरीब किसान हो। और उण खेत रे मों जो आंबा रा झाड़का हा। अरे। आंबा रा झाड़का जको उण आंबा रे झाड़का रे मों है जको सोने सोने आंबा तोड़न कोई लेन जावे। ना हो। गांव रे मों एक सोर वे ने बीजोड़ा कोई सोर वे ने बे उगाड़ा नी वे नी। ना वे। तो बोने सोरी करने रो बहुत अच्छो ले आवे। ना वे। क्योंकि सोरी तो करे वे ने माथे आवे, थापल सोर वे उणने। ना हो। इण वास्ते सोरी करणी तो गुनाह नी है, बूढ़िया कहता पकड़ीजणी गुनाह है। ना वे। सोरी पकड़ीजी नी गया काम। एक बार अगर सोरी पकड़ीजगी नी, ना वे। उणने बाद रे मों और कोई सोरियों करी नी, तो ही माथे किणने आई? उणी सोर रे। ना वे। जको एक बार पकड़ीज गयो। ना हो। अब अड़नू तो वो सोर उण नगरी रे मों बड़्यो। अरे। अड़नू उण सेठ हीरालाल री बेटी। ना वे। बा रात्रि रे मों उण आंबा रे वृक्ष रे माथूं आंबा तोड़े। ना हो। आंबा तोड़ती सेठ हीरालाल री लड़की। ना वे। एन अड़ने सोर ही वो उठे आय गयो। ना हो। अब है जको लड़की एक आंबो तोड़ियो, दो तोड़िया, तीन तोड़िया। नीसा नीसा जका तोड़ दिया, पण ऊपरला तूटे नी, कूदे घणी, छलांग घणी लगावे। ना हो। हाथ को पूगे नी, और आंबो रो वृक्ष रे जको थोड़ो पतलो हो, माथे चढ़ीज्यो कोनी। अरे। बा ये झूंपिया घाले जड़े सोर उठे आय गयो। ना हो। एन सोर आयो न बा को झूंपिया घालती नी हेटी पड़ी जको पग रे लाग गई। ना। सोर आयो, उणने बैठी करी, कहे थू कुण है? कह्यो मैं सेठ हीरालाल री लड़की हूँ। ना हो। लेकिन थू? मैं सोर हूँ। ना हो। सोर? के हाँ। अठे इण गांव में सोरियों करूँ? ना हो। आंबा इयां थोड़े तूटे। अरे। उण सोर है जको आंबा तोड़ तोड़ उण सेठ री लड़की ने दिया। ना हो। लड़की ने दिया, लड़की मन में विचार देख्यो रे। ना हो। आंबा तो यूं तूटे। ना हो। आपणे तोड़ना ही नी आवे। अरे। अब आ आंबा लेन रवाने होण ढूकी, उण सोर पूछ्यो। अरे। आप किणरी बेटी हो? मैं सेठ हीरालाल री बेटी हूँ। एक सेठ री बेटी सोरियों करो? ना हो। अरे आंबा सुरान खाओ, सोरी करो तो भाई आंबा री। ना हो। उण लड़की कांई कह्यो? ना वे। सोरी रा आंबा मीठा वे। मीठा वे। अरे। बहुत अच्छा लागे। हाँ। इण वास्ते आंबा री मैं सोरी करनी खाऊं। अरे। रुपया घणा ही है, धन संपत्ति हीरा जवाहरात घणा ही है। अरे। चावूं तो मैं बगीचो आप खरीद लूं। ना हो। लेकिन जो सोरी रो आंबो वे नी, ना वे। वो बहुत मीठो लागे, टेस्टी लागे, स्वादिष्ट लागे, अच्छो लागे। इण वास्ते मैं सोरी करनी खाऊं। खाया करूं। अरे। वाह भाई, वा सेठ हीरालाल री लड़की। ना हो। उण सोर ने कह्यो, मैं जको जाऊं। सोर राह में देखने बा रवाना होगी। ना हो। सोर मन में विचार देख्यो, लड़की रे हाथे आपणो ब्याह होणो चाहिए। ना हो। लेकिन मैं ठहरियो सोर। ना हो। आ सेठ री लड़की। ना हो। आ म्हारे हाथे ब्याह क्यों करी? अरे। एक दिन होयो, एन बाद लड़की रवाना होण ढूकी, सोर थोड़ी जी लारे गयो और लड़की पाछल फोरन कह्यो, म्हारे लारे लारे क्यों आवे? ना हो। ब्याह करणो चावे म्हारे? के बिल्कुल करणो तो चावूं। तो समय होयो तो मैं ब्याह कर देऊं। अरे। नी तो नी करूं। अब उण सेठ री लड़की रे मन रे मों तो वो सोर भा गयो। ना हो। उण तो मन ही मन विचार कर लियो, आपणे ब्याह करणो तो इण सोर रे हाथे करणो। ना हो। और सोर मन में विचार देख्यो, मैं ब्याह करन कांई करूं? ना हो। घर बार ही कोनी म्हारे तो। अरे। देखो तो खरी, म्हारी परिस्थितियों मने सोर बणा दियो। ना वे। और आ लड़की के मैं ब्याह कर देऊं। ना हो। देखी लागे। अब कठे बेणा हो, पण सोरियों छोड़नी पड़ी अगर ब्याह करो तो। ना वे। क्योंकि सोरी करने वाले री तो मौत कदे भी आ सके। आ सके। वैसा। और ब्याह कियो पछे सोरियों करे न मौत आ जावे, जण टाबर रुळ जावे। ना वे। इण वास्ते वो सोर उठूं उण दिन गयो परो। अरे। दूसरे दिन बा लड़की सोरी करने आई कोनी। ना हो। एन उण मन ही मन आई, मन में लागो कि सोर रे हाथे आपणो ब्याह। ब्याह करनो। अरे। पण सोर रो तो रोज रो नेम हो। ना भाई। सोर तो सोरी करने एक कोई गरीब घर हो, अर उण घर रे मों चोरी करने वास्ते बड़ गयो। दूजोड़े दन बड़्यो अन एक है जको कोई आदमी सूतो, अन आदमी रे हरोंती कोई एक थैलो पड़्यो। अरे। उण थैले ने वो हंभाळ्यो। जेड़े उण रात तो राजा वीरकेतु एक बेस बदळ अन उण सोर रो बेस बणायो, केड़ो? सोर रो। हाँ। बेस बणा उण नगरी रे मों गश्त लगावे। अरे। अन फिरतो फिरतो उणी गरीब रे घर रे आगे राजा वीरकेतु आ गया। नजर पड़ी ने एक आदमी एक आदमी रो थैलो फुरले रात रा 2 बजे। अरे। राजा ने ठा पड़्यो, सोर तो ईज है। पर इणे हाथे दोस्ती करो। अरे। ई तो सीधो पकड़ो कीकरो, मार दे ऊपर। हाँ। राजा कांई कीनो, एक कोई अठी अठी जोयो, कोई मोटो लकड़ो पड़्यो। उण लकड़े ने खवो कर लेन जावण ढूका ने एक कोई बणोड़ो पक्को मकान। उण मकान रे माथे चढ़ण ढूका। अरे। अन सोर री नजर पड़ गई राजा वीरकेतु माथे। ना हो। सोर मन में विचार देख्यो, मैं तो अठे एक सोर ही हूँ। ना हो। और रात रा 2 बजे अठे सोरी करने कुण आयो? अरे। क्योंकि वे तो राजा वीरकेतु हा। ना हो। सोर दौड़ ने जो वीरकेतु ने पकड़ लिया, चोर, थूं अठे सोरी करे? ना हो। वीरकेतु कहे, थूं कुण है? मैं तो सोरी करूं तो कहे। के हाको मत कर बंधु, मैं ही थारो धर्म भाई हूँ। ना हो। मैं ही सोर हूँ। अरे। चोर है? के हाँ, चोर हूँ। तो मासियात भाई। ना हो। थूं ही सोरी करे, मैं ही सोरी करूं। ना होवे। पण उण सोर कांई कह्यो राजा ने? ना हो। मैं तो आ ई समझतो। अरे। इण नगरी में सोर मैं एक ही हूँ। ना हो। पर है जो इण नगरी में सोर भी और है। अरे। और राजा वीरकेतु कांई कह्यो? अरे। कह्यो, ओ इलाको थोरो है कांई? ना हो। तो मने माफ करो, मैं पोंतरे में टायर हूँ। ना हो। काले हूँ मैं इण एरिया रे मों नी आऊँ। अरे। थोरो एरियो किती बार मों है, मने बता दो, मैं काले बीजे एरिया में सोरी करने जाऊँ। अरे। सोर कह्यो, अपणो स्टाफ तो बण्यो है। अरे। एक हूँ दो भला। ना। इण वास्ते मैं आपे दो ही दोस्ती कर लो, हाथे ही सोरी करो। अरे। तो राजा वीरकेतु कह्यो, कोई बात नी, आपे हाथे सोरी करो। लो। अब राजा वीरकेतु अन वो चोर काळियो। अरे। बे जको दोई हाथे हाथे रेवण लगा। अरे। बेता बेता राजा वीरकेतु पूछ्यो, ए सोरियो तो आप कठे हीकी? ना हो। कह्यो, बस अठे हीकी। तो हीकी कीकर? अठे ही करी है, एक मोटी सोरी करी है, एक छोटी छोटी करी है। पहला तो मैं छोटी छोटी सोरियों करी। हाँ। अब मैं बड़ी बड़ी सोरियों करणो सीखूं। ना हो। तो कदी राजा रावळ में सोरी करी? करी तो नी है। ना हो। पर एक दिन जरूर करूं। अरे। क्यों? क्योंकि बस राजा रावळ में चोरी करणी है। ना हो। राजा रे कारण ही मैं जो चोर बण्यो। ना हो। और राजा रे मंत्री, राजा रे सैनिकों रे भ्रष्ट मंत्री है नी, ना हो। वो रे कारण तो मैं चोर बण्यो। ना हो। राजा वीरकेतु कह्यो, कीकर? कीकर कहूँ, एक समय मैं बहुत अच्छी पढ़ाई करी। ना हो। और मैं बॉडीगार्ड बण्यो। अरे। बड़ी आशा उम्मीद लेन आयो राजा वीरकेतु रे दरबार रे मों। ना हो। पर राजा रा भ्रष्ट मंत्री मने मों आवण दियो ही कोनी। ना हो। मैं राजा रो मंत्री बणनो चावतो। ना हो। राजा रो सिपाही बणनो चावतो। अरे। पर वे भ्रष्ट मंत्री कहन आया कि राजा मना कियो, आप हूँ मिलणा नहीं चावे। ना हो। घणा ही चक्कर लगाया मैं, लेकिन एक बार भी राजा हूँ म्हारे मुलाकात होण दी कोनी। ना हो। राजा वीरकेतु कह्यो, अठे रे राजा रा मंत्री है भ्रष्ट है? अरे कई बात करो, भ्रष्ट हूँ भ्रष्ट है। ना हो। कोई काम रा नहीं है। एक दिन वे राजा रे हाथे धोखो कर सके, ऐसा मंत्री है। ना हो। राजा वीरकेतु मन में विचार देख्यो, सोर री बातों में सच्चाई कित्ती है, इण बात रो पतो लगाणो पड़ी। ना हो। और बिल्कुल सच्चाई तो है। ना हो। और कह्यो, तो इत्ती सोरियों करो, धन मेलण री तो जगह सहीजे। के धन मेलण री जगह ही है। ना हो। तो आपे तो, मैं तो मासियात भाई हूँ। ना। अन आपे गहरा मित्र हो। अरे। तो मने धन बतावे कने बता दे, हम एक हवेली उठे जान आऊं, पसे धन बता दे। अरे। हुआ भाई, इयों कन राजा हाथे, अन वो सोर ही हाथे। अरे। सोर ने अभी तक पतो नहीं हो को राजा खुद म्हारे हाथे है। हाँ। दो ही सोर, राजा और वो काळियो सोर, दोनों हीरालाल री उण महल में सड़िया। अरे। और महल रे मों सड़न बा खिड़की मोंकर देखे, एक लड़की सूती। और लड़की कोनी, बा ई सेठ हीरालाल री लड़की। एक दिन उण सोर उण लड़की ने आम तोड़ण दिया। देखो राजा वीरकेतु उण सोर ने कह्यो, अरे, के भाई मित्र, आ लड़की सूती है, थारे कांई गहणो चोरी करणो है? ना। अठे चोरी करणी है? हाँ। उण कालिये सोर आपरे मित्र ने कह्यो, हाँ, हाँ। नहीं, नहीं मित्र, चोरी नहीं करणी है। अरे। इण लड़की ने देखूं जणो म्हारे मन रे मांय मैं जाणूं बे इण हाथ मैं ब्याव कर लूं। अरे। ऐसी म्हारे मन रे मांय आई है। नो। लेकिन मैं सोर। अरे। इण हाथे ब्याव कर करूं कांई, फिर भी चलो अब अठूं हालो परा। नो। यूं कहन राजा वीरकेतु और वो कालियो सोर दो रवाना हो गया। अरे। सोर ने अजी तक ठा नी कि म्हारे हाथे राजा हैंग भेद तो पा दियो। नवे। खजाना रे मों हालणो के, खजानो बतावणो के। नो। और जिण टेम रे मों ओ खजानो बतायो जणो कऊं ठा कांई करी, पण उणने कऊं ठा राजा खुद है। नो। उण सोर कह्यो, मित्र, म्हारो खजानो देखणे हाली तू? नो। चलो देख लो। नो। गांव में बाहरले पाए एक है जको बूरो बणावड़ो। अरे। बहुत अच्छो बूरो माथे बणावड़ो मकान। नो। मों रेवे कोणी कोनी। हाँ। सोर उणने ताळो राखे। ओ। ताळो खोलियो, वड़िया मों। एन मों अनाप संपत्ति पड़ी। हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवारा, हीरा, जवाहर। खूब खूब आभूषण पड़िया। अरे। राजा कहे, वाह रे वाह, बहुत सारी संपत्ति भेळी कर दी, अजी कठे? थोड़ो नीचे हालो, भळे बूरे रे मों अजी देखो थे। नो। शस्त्र पड़िया देखो। जान देखे तो खूब सारा शस्त्र पड़िया। अरे। राजा मन में विचार देख्यो, अरे केड़ो सोर है। नो। इतनी संपत्ति म्हारे कने ही नहीं है, उणूं ज्यादा संपत्ति अण भेळी कर दी। नो। और इण सोर ने पकड़ो कीकर, आज तो मित्र बण्या हो। अरे। राजा वीरकेतु है जको तलवार और शस्त्र घणे पड़्या, सोने सोने तलवार लार राखन कह्यो, मित्र हमें ऊपर हालो। नो। बूरे में ऊपर आया, राजा तलवार है जी मोड़ी। सोर रे तट खंजर घालोड़ो कड़ियों में। नो। सोर है जको खंजर हूँ लड़ाई करनी शुरू कर दी। नो हो। राजा। और राजा कह्यो, छोर, मैं राजा वीरकेतु हूँ। नो। सोर कह्यो, वीरकेतु, और राजा थे हो? सोर कह्यो, वाह रे वाह, और राजा राजा हूँ म्हारो सामनो होयो, कोई बात नहीं है, आपने मैं मार देऊं और पछे राजा मैं बण जाऊं। नो। थोरी सहायता वास्ते तो कोई नहीं आ सके। अरे। और राजा वीरकेतु बहुत बड़ा साहसी राजा हा। ना होए। और दबदबो बहुत अच्छो हो। ना हो। राजा वीरकेतु और सोर रे आपस में युद्ध होणो चालू देखियो। ना हो। लड़तो, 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 लड़तो राजा रे जकी हाथ रे में तलवार ही नी। ना होए। बा तलवार छूट गी। ना हो। और उण सोर राजा रे छाती रे में, गले रे में इयो खंजर है जको हमें कीनो। ना हो। लेकिन राजा ने कांई कह्यो, राजन वीरकेतु, मैं कायर नहीं हूँ। हाँ। और आपरे कने शस्त्र नहीं है, इण वास्ते मैं थों युद्ध नहीं करूँ। हाँ। मैं यो सकू फेंक दूँ और हैजो ही लड़ां आपे। हाँ। अबे हैजो ही लत्ते बतोया लड़ण ढूका। राजा मन में विचार देख्यो, वाकई में सोर है तो ईमानदार। हाँ। और सावतो तो मने तलवार मार सके हो, खंजर मार सके हो। अरे। लेकिन वो म्हारे हाथ में शस्त्र नहीं हो, जणो मारियो नहीं। अरे। लड़तो, लड़तो, लड़तो जको राजा वीरकेतु रे गले रे माथे कोई हाथ में पड़ गयो कोई शस्त्र, मोड़ परो राजा उणने बंदी बणायो, बांध दियो। नो। और बांधन लेन रवाना हो गया। अब राजा वीरकेतु उण सोर ने पकड़ लेन रवाना होया। अरे। ए नगरी रा लोग हैंग जय जयकार मोड़ दी। नो। वाह रे राजा री जय हो, राजा वीरकेतु री जय हो। हाँ। घणा दिनों रो आऊदो सोर ने आज राजा पकड़ लियो। अरे। एन सोर ने तो है जको कोई डर नहीं हो। हाँ, हाँ। सोर रे मन रे माथे, मुंडे रे माथे कोई उदासीनता ही कोई नहीं। ना हो। पे सोर ने पकड़ निकले या हीरालाल रे सेठ रो घर मार्ग रे मांय हो। ना हो। बारे जय बोलता हुणिया ने हीरालाल सेठ ही दौड़ बारे आया। लार लार बा लड़की आई। ना हो। लड़की आई, उण सोर ने पकड़ोड़ो देखियो ने मन रे मों विचार कियो। ना हो। गजब रा घर कर दिया। अरे। एन इण सोर हूँ तो म्हारे ब्याव करणो। ना हो। एन राजा पकड़ लियो। ना हो। खैर कोई बात नहीं, छोड़ दे तो कहूँ ठा। ना हो। राजा लेन रवाने हो गया। जावे न बा सेठ री लड़की देखी, छोड़े तो है कोनी। हाँ। ये तो लेन जावे। अरे। दौड़ परी उण सोर रे जको यूं हाथ पकड़ लियो। ना हो। सोर रे हाथ पकड़ियो, राजा ने ठा पड़ियो, आ तो हीरालाल सेठ री लड़की। हाँ। और सोर रो हाथ क्यों पकड़ियो? हाँ। अरे काले परमें तो हीरालाल खुद म्हारे कने शिकायत लेन आया। अरे। कह्यो इण नगरी में दिन और रात चोरी होवे। और आज उणी सेठ री लड़की सोर रो हाथ पकड़ ऊभी है। तो वीरकेतु उण सोर ने खोसियो, लेन रवानो होया और लड़की री आंखें रे मों पाणी आवे। लड़की कहे, पिताजी, ओ सोर है, पण इणे हाथे मैं ब्याव करूं और इणे प्राण बसाणा पड़े। अरे। और इणे प्राण नी बसाया तो मूं मर जाऊं। अब सेठ हीरालाल मन में विचार देख्यो, भाई, पहला तो मैं शिकायत करी न, म्हारी लड़की ने पसंद आयो तो ही कुण? सोर। सोर। हाँ। और सोर रे हाथे ब्याव करे, अगर सोर ने सजा कोई मिल जावे, अरे। तो म्हारी लड़की खत्म हो जावे। ना हो। अब करो तो ही करो कांई। अरे। सेठ जी रात भर मन रे मों विचार कियो, एक रात गी, दो रात गी, तीजी रात सेठ है जको पूग गया। ना हो। जान राजा ने कह्यो, राजन, आप है जको जिण सोर ने आप पकड़न लायो है, हाँ, उणने सजा हाल तक सुणाई कोनी। कह्यो, बस 7 दिन, सातवें दिन फांसी है इने। 3 दिन हो गया और 4 दिन बाद में नी फांसी। फांसी है। अरे। कह्यो, राजन, आप है जको इण सोर ने बसा दो। क्यों? अरे वो सोर है, पूरी नगरी में इण सोरियों करी है। अरे। और सेठ जी थे ही कहता सोरियों करे, मैं नगरी छोड़ो, आज थे को बसा दो, क्यों? कह्यो, राजा, इण सोर रे हाथे म्हारी लड़की ब्याव करणो चावे। सोर ने थे मार दियो तो म्हारी लड़की जीवती मर जाई। और बा संसार रे मों जिए कोन, रे कोन। इण वास्ते जित्ती धन, दौलत, संपत्ति, रुपया, टका सहीजे, थे मांगो जित्ती मैं देवण ने तैयार हूँ म्हारी लड़की रे वास्ते। अरे। पण सोर ने जको बरी कर दो, छोड़ दो। राजा मन में विचार देख्यो, रे आ बात कीकर हो सके? जड़े राजा कहे, बात माथे विचार करो, अमल करो। आज सातवें दिन फांसी है और उण हागे दिन थे अठे आजो, कोई बात विचार करो। अड़ने वो सातवों दिन आयो। और उण सोर री फांसी उठे वा फाइनल हुई। सोर ने दरबार रे मों लान हुणायो, जा थने जको फांसी रे फंदे माथे लटका देवो। और हीरालाल हाथ जोड़ ऊबा, के राजन, मैं आपने अरदास और भी करी है, आज भी करूं, बसाओ। जड़न पासल फोरी सेठ हीरालाल री लड़की, धोळा कपड़ा पहरोड़ा, एक विधवा रा कपड़ा, कुंवारी लड़की ही बा। पैर हीरालाल लार देख न कह्यो, लड़की थू अठे? अरे बेटी, थू अठे कांई करे? कह्यो, पिताजी, मैं ही तो अठे आई हूँ। अरे। और एक बात कहवण ने आई हूँ। राजा, म्हारी बात हुणता वे तो। अरे। राजा कह्यो, बात हुणूं घणी, पर फांसी तो मैं इणी रोकूं कोनी। हाँ। बस फैसलो सुणा दियो तो फांसी तो फाइनल है, फांसी तो मैं इने देऊं। जदे जको लड़की कह्यो, फांसी भले ही दो। अरे। फांसी भले ही दो। भले ही दो। अरे। लेकिन एक बात तो हुण लो म्हारी। राजा कह्यो, बता। के फांसी होणे हूँ पहला, अरे। मने जो कण सोर रे हाथे फेरा खणा ने म्हारो ब्याव करवा दो। ओहो। और पसे भले इने फांसी चढ़ा दो। ओहो। इतना दिन तो जीवन म्हारो है जो मैं कुंवारी ही। आज मैं ब्याव कर दूं, म्हारे पति जाणे रे बाद मैं विधवा हो जाऊं। ओहो। पूरी जिंदगी, पूरो जीवन मैं विधवा रे रूप में इण संसार रे में बिताऊं, पण ब्याव करूं तो इण सोर रे हाथे। ओहो। अब देखो तो खरी, सेठ ही पुकार करे, सेठ री लड़की अरदास करे, एन आ हैंगों री बात है जको उण काळिये सोर हुण ली। अबे जको काळिये सोर हुणी, वो है जको डक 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 हंस्यो। जोरदार। अरे। हंस परो पाछे सीधो वो रोवणो शुरू कर दियो। एकर तो रोयो और एकर हंसियो। हंसियो। अबे जको इतनी बात कर बेताल राजा वीर विक्रमादित्य ने पूछ्यो, अब बता विक्रम, तू न्यायिक है, तू राजा है, अरे। तू बहुत बड़ो होशियार है, हाँ। लोग थने जको भगवान रूप में माने है। अरे। देख, बता तू, वो सोर पहला तो हंस्यो अन पसे रोयो क्यों? ना हो। कारण कांई? अरे। बोल राजन बोल। ना हो। थारो न्याय सुण सारू देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, पशु, पक्षी, जहां तक सब प्राणी अरे। हैंग लालायित है सुणण वास्ते। ना हो। और थू केड़ो न्याय करे, कर न्याय कर। अरे। मने भी ठा पड़े, आज मैं हुणनो चाहूँ, ओ न्याय तू कर सके या नी कर सके। अरे। तो ही राजा बोले नी। हाँ। कह्यो राजन, तू बोले तो कोनी, पर एक बात म्हारी हुण ले। अरे। अगर नी बोलियो तो मैं थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर दूं। टुकड़ा टुकड़ा कर दूं। दो। बोल, न्याय कर। हाँ भाई। राजा इतनी बात हुण, राजा तो न्यायिक हा। हाँ भाई। और वो कहे नी, घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, तुरी छुपे नहीं, बाघ उठायो। अरे। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो। चंचल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो। अरे। जोगी के बेस अनेक करो, पर करम छुपे नहीं, भभूत लगायो। भभूत लगायो। अरे। राजा हा। हाँ। बोलणो नी हो, फिर भी न्याय करणो हो जणो तो बोलणो पड़े। ना भाई। राजा कहे, सुण बेताल। वो सोर हंसियो यूं। अरे। कि जकी लड़की राजा सेठ हीरालाल री है, ना। वो हीरालाल कई दिन पहला तो अठे शिकायत लेन आयो। ना। और आन कह्यो, मैं नगर छोड़ हूँ। ना। और सोर ने पकड़ो। ना। और के राजा ने वो हागीज सेठ राजा ने कहे, राजन, मैं म्हारी लड़की रे हाथे सोर रो ब्याव करवा दो और जितनी धन संपत्ति, हीरा मोती जवाहर सही जको मैं दे दूं। ओ। वो हागी सेठ जणो है जको उण सोर ने हंसो आयो। लो। और रोयो यूं कि आ लड़की मने तो फांसी देई और आ म्हारे हाथे ब्याव करे विधवा रूप में रही, इणरा कांई हाल होई। इण वास्ते वो रोयो। अरे। पर है जको बेताल, जाजी मती, पहला मने बात बता। ओहो। पसे उण लड़की उण छोरे हाथे ब्याव कियो कि नी कियो? ओहो। बात तो पूरी करो, न्याय बीच में करवा दियो म्हारे कनूं। ना। तो बेताल कहे, सुण राजा, ब्याव कियो। ना। उण सोर रे हाथे ब्याव करवा दियो। अरे। और ब्याव ही नी करवायो, और भी बात है। ओहो। ब्याव करवायो और उणरी सजा माफ करी। ओहो। कहे वो सोर है, लेकिन बहुत बड़ो साहसी ईमानदार है। अरे। इणने तो परिस्थितियों चोर बणायो। नो। उण सभा रे मां उठी जाय दरबार रे मां उण सेठ री लड़की, हीरालाल सेठ री लड़की, उण सोर रे हाथे ब्याव कियो। अरे। और जिता भी भ्रष्ट मंत्री हा बोने सबां ने सजा दीनी। नो। और उण चोर ने राजा आपरो एक मंत्री बणवा दियो। अरे। अच्छो पद दियो। नो। कह्यो है जको अठे देख रेख और लोगों रे जको दुख सुणना, वो काम आपने करणो पड़ी। नो। अब सोर राजा रे धके प्रणाम किया, कह्यो राजन, आपरो आदेश तो म्हारे शिरोधार्य है, माथे पर है। अरे। मैं इण बातों रो पूरो ध्यान राखूं। अरे। इण वास्ते अब है जको वो राजा रे रावळे रे मों, दरबार रे मों, अरे। उठे मंत्री लाग गयो, अने बहुत अच्छी तरह हूँ राजपाट चलावे और खाया पिया राज। इतनी बात कर बेताल तो उठूं उड़ और पासा शमशान घाट रे मों वृक्ष रे माथे ऊंधा लटक गया। नो। और राजा वीर विक्रमादित्य कहे, बेताल मैं तने छोड़ूं कोनी, जितनी बार जाई उतनी बार ही पाछो लाऊं। बेताल कहे, विक्रम, जके धूर्त योगी थने म्हारे लारे लगायो है। अरे। वो बहुत बड़ो मूर्ख है। ओहो। धोखेबाज है और थारे हाथे विश्वासघात कर देई, इण वास्ते म्हारो पीछो छोड़ दे। ओहो। लेकिन विक्रमादित्य वो पीछो नहीं छोड़े। फिर जको बेताल ने लेवण ने जावे और अगली जो बेताल बात हुणावे कि किण प्रकार वो न्याय करे, आ सब बात अबे भाग नंबर 7 में करोला। दोस्तों, ओ भाग 6 हो। उम्मीद करूँ आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आया हो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।